होरमारिन जय धर्मे। इन्ना ता पाहियस डॉक्टर रामकिशोर भगत करम किस्माती करम खीरी गही बारे नू कत्था उइया लगदस। सौंसे राजी ता कुँड़ुख़ारिन, इमान राजी ता कुँड़ुख़ारिन, होरमारिन हार्दिक हार्दिक स्वागत रई। नंगे खोंड़ा नू डॉक्टर रामकिशोर भगत एन करम परब पत्त नू तेंगा लगदन। करम परब झारखंड भेलखा नू रऊ कुँड़ुख़र गही दूसरा कोहा परब हिके। ई परब भादो एकादशी उल्ला मनाबअनर। रोपा डोभा अरा हुरमी नाल टोंका गही नलख मुजरका ख़ोख़ा अजर रिज रंग ती मनाबअनर। करम परब गे ओना मोख़ा गे रअना अरा मलका आलर हूँ करम परब गे पुना किचरी कूरनर झपरना चाड़ रई। करम उल्ला ख़द्द ख़र्रर गही पुना पुना किचरी डोड्डो अत्तर पुन्दरार अखड़ा नू पद्दा नू बोंगोर नखरना ती नन्ना बेचना ती सोहान लग्गी। पुरखा बेड़ा नू महीना भइर ती अखड़ा नू नला बेचा लगियर। अदी ती अखड़ा चोतोर मना काला लगिया। पहें इन्ना गही उल्ला नू गा घासी कुन्दा लगी। और ई करम नू जे भी नेग चार रई, अदी पत्त नू नमा गे अख़ना चाड़ रई। तो हुरमिन ती मुन्द करम गही एन्देर नेग मनी और करम नू एका एका नेग मनी आ पत्त नू निमन एन तेंगा बेद्ददन कि तीज परब जोन्टा मनी और अउला पुतबीरी कुकोय ख़द्दर जवा उइनर अदिन नय उल्ला सेवा नन्नर, अम्म बालका अम्म ती पटबअनर और अदिन औंदा उल्ला खापर और जवा पूंपन परदअनर। और दूसर जे नेग रई करम उल्ला गे आद रई लेंडा पूंप तोखना। करम बरना उल्ला उपास पियास नंजका कुकोय ख़द्दर हुल्लो ती केरका अड्डा नुम लेंडा पूंप तोखा कानर। बेगर लेंडा पूंप गही करम देव गही सेवा मल मनी। औंगे पद्दन ता जे भी कुकोय ख़द्दर रअनर, जे डिंडा रअनर, उपास पियास नन्नर, और तंगआ एड़पा ती जे सारा जमा रई, तोखना ती मुन्द जे आबदा ती खीला और ये गोहरारना आ सब नल नंजका ख़ोख़ा आर लेंडा पूंप तोखा गे नाल नू एत्तनर। और तीसरा रई कि करम खंडना। तो पद्दा नू जितका परब पूजा सेवा नेगचार गही जिमा पद्दा गही नैगस गही हिके। औंगे करम खंडा काला खतरी नेगचार गही हुरमी सारा जमा नैग एड़पा तिम होअर टोड़ंग मलता पतड़ा मुन्द ती ओन्दरना अड्डा नू कानर। पहें जुट्ठा डाड़न मल खंडनर। अड़सर मन्न गुसन मन्न गही तीन भौंरी किर्रनर, आबदा तीखिल छिटनर, आबदा मेरन तीन भौंरी तेरमनर, सिंदरी तीखिल गुंडा बालका रंगचका किचरी अत्तअर गोहरारनर, गोड़ लग्गनर, मन्न नू अदी ख़ोख़ा मन्न नू अरगनर। अरगर खंडनर, किय्या मल खतरओ अदी गे पड़सनर दरा पद्दा डहरे धरअर बरनर। पहें एकअम पद्दा गही सीमान कट्टर काना मनी होले एका गहटी आ पद्दा गही करम मल बरओ आ गहटी सियन मल कट्टा चिअनर। और पद्दा अंड़सरर जे पुरखर ती एदचका और नंजका अड्डा नुम करम उन्दरऊ आलर इजनर और पद्दन ता होरमा ख़द्द ख़र्रर पचगिर होरमर और जे भी लेंडा पूंप तोखा केरका कुकोय ख़द्दर असन करम बरना गही आसरा एरनर और करम बरचका ख़ोख़ा नू आर जे भी नेगचार मनी ख़द्दर कुकोय ख़द्दर तरती अदिन ननर दरा पड़सनर और पड़सर की आर नलनुम बीचनुम अखड़ा बरनर। अखड़ा नू तीन भौंरी किर्रर पूर्बे छमे ननर इजनर एका गूटी नैगस मल बरदस। अब चौथा रई कि नेग रई कि नैगस बरअर लोटा अम्म होअर तीन भौंरी किर्रदस, अड्डन एकदस, गड्डी अरखदस, गड्डी नू आबदा तीखिल सिंदरी अरा एड़ो गड्डी नू बीसअर करम डाड़न गड़दस, दरा गोहरारदस, नेग चार ननर ता पावन चिदस, दरा किर्रदस अदी ख़ोख़ा, नलना बेचना ओरे मनी, हुड़ती ती मुन्ध होरमर ओना मोख़ा एड़पा कानर, ओनर मोख़र जुटुरनर, अदी ख़ोख़ा नू खीरी मेन्नर। खीरी पद्दन ता नैगस मलता मुध आलर खीरी तेंगनर। खीरी मेना गे सौंसे एड़पा ती जे खीरी मेना बरनर, आर ओन ख़ेता तीखिल और जोंख ढिबा जे खीरी तेंगदस आस गे ओन्द्रअर चिअनर। और एका गहटी खीरी मा मनी, आ गहटी करम डाड़े गही बेंजा मा मनी, और इदिम खीरी तिम आ जे डिंडा परब रई, करम रई, आ खीरी तिम अदिगी बेंजा मनी, जे खीरी तेंगनर अत्ती। और खीरी मेंजका ख़ोख़ा, फिर एकन्ने अखड़ा नुम होरमर मुन्द ती नलना बेचना रहचा, अन्नेम फिर भैर माख़ा आलर नलनुम बीचनुम रअनर, और बिज्जी होले आर एड़पन ता नलख धतम एगा ओथरआ चाली गोबरी नना गे कानर, और अदी ख़ोख़ा एमअर ख़जरअर और जलपअर फिर अखड़ा तरा बरनर और बरअर होरमर रिझरंग नन्नर। और ई मझी नुम लोहड़ी ती मुन्ध जावा जे चोदनर अदिन चड़अर की कुकोय ख़द्दर ओन्दरनर और अखड़ा नू खट्टनर। अखड़ा नू खट्टका ख़ोख़ा जेतका भी आलर असन अखड़ा गुसन एरा गे, बेचा गे बरनर होरमर गे हिरनर, खोसनर, अदी ख़ोख़ा पद्दा नू हुरमी एड़पा कानर और जावा पूंपन खट्टनर दरा आर गोड़ लगनुम कानर। ई नल पूरा बाचका ख़ोख़ा फिर आर अखड़ा बरनर, नलनर बेचनर और बीचनुम बीचनुम जब अड़ती मनी तो करमन चढ़नर और जे पुरखन ती एदका तिंका अड्डा नुम, नलनुम बीचनुम और इदी ती मुन्द की करम चढ़अर हुरमी एड़पा नू कानर। हुरमिन ते मुन्द जे मुध आलस रअस नैगस, चाहे पच्चा नैगस मंदस और अक्कुन जे रअनस और अउरम मला जे भी मुन्द आलर गही एड़पा नू मुन्द नू काली और हुरमी एड़पा एड़पा कुद्दनर और करम देवत की होरमर आशीर्वाद होअनर और मंजका ख़ोख़ा पुरखर गही एदका तिंगका अड्डा नुम होअर बोहाबअनर। और ईद हूँ चाड़ रई कि एड़पा एड़पा कुद्दना नू हुरमी एड़पा ती आसमा हूँ चिअनर। तो बोहाबाचका गही ख़ोख़ा ईर किर्रनर डहरे नुम एकअम अड्डा नू जे मरचा ख़ल्ल गुट्ठी रई असानुम चाहे डहरे कोहा अड्डा रई असानुम नलनुम बीचनुम पेरोक्कर की आसमान खटरनर मोख़नर और जे भी एड़पा कुद्दना नू आर गे झीबा जे ख़क्खरई अदिगी अदिन फिर गिननर और फिर नलनुम बीचनुम रिझरंग नन्नुम एड़पा किर्रनर। तो ई परब छोटा नागपुर भैर नू मल्ला, मल मनाबअनर। भारत बेलखा ती बहरी एकासे का बिहार, बंगाल, मध्य प्रदेश, उड़ीसा, उत्तर प्रदेश, त्रिपुरा, नेपाल अरा बांग्लादेश नू हूँ रऊ कुँड़ुख़र करम परबन अजड़ रिझ रंग ती मनाबअनर। झारखंड राजी नू कुँड़ुख़र संगे रऊ सदानेर हूँ करम परबन मनाबअनर। पच्चा परिया तिम नम्है पुरखर ख़ेख़ेल बेंजा गही महबा अकय रई। एन्देर गे का ख़ेख़ेल नुम अकय किसिम किसिम गही सोग्गे सारना ती बछाबई अरा एकासे नलख ननोय अन्नेम निंगा मेवा हूँ ख़क्खरई। करम परब नम्है जिनगी अरा ख़ेख़ेल ती जुड़ुरकी रई। ने एकासे एका भेसे नलख ननो अन्नेम ख़ंजपा हूँ ख़क्खरई। ई।